समय को ध्यान में रखते हुए आज कई बार अटल बिहारी वाजपेयी भी पाकिस्तान गए कि भाई हो ना हो दोनों देशों में प्रेम भाव बन जाए, भाईचारा कायम रहे। आज आए दिन सीमा पर तरह तरह के विवाद, कहीं सीज फायर का उल्लंघन हो रहा है और कहीं एक के बाद एक भारत माँ के लाल, क्योंकि माँ सबकी इकसार हुआ करती है, पाकिस्तान की हो या भारत की हो, दर्द तो दर्द ही होता है। माँ के दर्द को तो माँ ही जान सकती है। साथियों, आज आए दिन भारत और पाकिस्तान के बीच में तनातनी रहती है। कभी सर काट लिए जाते हैं तो कभी किसी तरह का माहौल सीमा के ऊपर होता है साथियों, जिसमें निर्दोष भी और भारत माता के वो सच्चे सपूत जो भारत माता को आज अपनी माँ मानते हुए रक्षा करते हैं। साथियों, संदेश देते हुए पाकिस्तान के लिए यारी का हाथ बढ़ाने के बाद भी गद्दारी का संदेश दिया। किस तरह से कवि ने अपनी कलम के माध्यम से इस रागणी को संजोया और क्या बताया भला? Hello, hello, hello. ए रे दिखे यारी में गद्दारी कर दी, दुश्मन पाकिस्तान तने। बताया है कि यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने, और सबक सिखा के धर देंगे, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। हे सबक सिखा के धर देंगे रे, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। अरे एक तरफ तू करे दोस्ती, एक तरफ घुसपैठ करे। हाँ। चूही मारनी, हाँ। बस की ना, बेमतलब सूखी ऐंठ करे। कश्मीर हथियाने की नापाक योजना सेट करे। तने पहले लड़के, तने पहले लड़के देख लिया, तू मत सीने में चहेट करे। पहले लड़के देख लिया, तू मत सीने में चहेट करे। और आमी सामी जंग कर ले, आमी सामी जंग कर ले, हम पहुंचा दे अफगान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। ओ सबक सिखा के धर देंगे रे, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। क्या बात है। साथियों, कहा कि एक तरफ तो तू दोस्ती का हाथ बढ़ाता है और दूसरी तरफ पीठ में खंजर घोंपता है। आमी सामी यदि युद्ध क्षेत्र में तू आए तो तुझे अफगान तक मारेगा ये हिंदुस्तान। तूने आमी सामी लड़ करके देखा भी है तो साथियों, हमेशा फतेह हुई है तो भारत की हुई है। पाकिस्तान के हमेशा छक्के छुड़ाए हैं इस हिंदुस्तानी फौज ने। साथियों, जब हम अपने घरों में सुख शांति से सोते हैं तो भारत माता के वो लाल अपने जान को अपनी हथेली पर रख करके बॉर्डर की रक्षा करते हैं, पाकिस्तान की नापाक हरकतों को नेस्तो नाबूद करते हैं लोगों। दूसरी कली में किस तरह ललकार दी है कवि ने इस रागणी के अंदर बताया है, क्या लिखा है। हम चाहवें सैं विश्व शांति, हम चाहवें सैं विश्व शांति। पाजी तुम उत्पात करो, जो भी तुमको गले लगाता उनके संग में घात करो। कश्मीर कदे सीमा ऊपर दुनिया की पंचायत करो। सारा जग तुम्हें दोषी कहता, सारा जग तुम्हें दोषी कहता, रोज नए खुराफात करो। सारा जग तुम्हें दोषी कहता, रोज नए खुराफात करो। अरे नाम शरीफ काम गुंडों के, नाम शरीफ काम गुंडों के, यो जग कहता शैतान तन्ने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तन्ने। हे सबक सिखा के धर देंगे रे, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तन्ने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तन्ने। जय हो। हाँ। इस चमन से अच्छा कोई नहीं, इस चमन से अच्छा कोई नहीं, इस गगन से अच्छा कोई नहीं। सच पूछो तो ऐ यारो, मेरे वतन से अच्छा कोई नहीं, मेरे वतन से अच्छा कोई नहीं। किस तरह से कवि ने क्या बताया भाई? अरे अब की बारी युद्ध हुया तो हो, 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 अब की बारी युद्ध हुया तो हाँ। तुमको धूड़ मिला देंगे। हाँ। दुनिया के नक्शे से सारा पाकिस्तान मिटा देंगे। कश्मीर क्या, पाकिस्तान को हम अपना बना मका लेंगे। पड़े पड़े पानी को तरसो, ऐसी तुम्हें सजा देंगे। पड़े पड़े पानी को तरसो, ऐसी तुम्हें सजा देंगे। बच्चा नहीं कोई पावेगा रे, बच्चा नहीं कोई पावेगा अमरीका, चीन, जापान तन्ने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तन्ने। सबक सिखा के धर देंगे, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तन्ने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तन्ने। फूल कलियों से चमन होता है, चांद सितारों से गगन होता है। बिल्कुल। फूल कलियों से चमन होता है, चांद सितारों से गगन होता है। जिनकी हर बूंद है देश की खातिर, उन शहीदों से वतन होता है लोगों, उन शहीदों से वतन होता है। चौथी और अंतिम कली में कवि की कलम किस तरह से जोश में हालात को दोहरा रही है। हाँ। क्या बताया? ये बता दिया। ओ छोरे। हाँ, हाँ। अरे सोता शेर, हाँ। सोता शेर जगावे क्यों, तेरे सर पे होनी चढ़ जागी। ओ काफर बेईमान निलज्जे, सारी सेखी झड़ जागी। म्हारे जवानों का खून बहा, तन्ने कीमत देनी पड़ जागी। जैसी करनी वैसी भरनी, सारी अकड़ लिकड़ जागी। जैसी करनी वैसी भरनी, सारी अकड़ लिकड़ जागी। अरे ब्रह्मपाल कहे तोड़ फोड़ के, ब्रह्मपाल कहे तोड़ फोड़ के, हम कर द्यां लहू लुहान तन्ने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तन्ने। अरे सबक सिखा के धर देंगे रे, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तन्ने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तन्ने। यारी में गद्दारी। दी दुश्मन पाकिस्तान तने।